जी स्टूडेंट्स क्लास छहें जी इंगलिश जो पाण वटि जेको यूनिट आहे उहो हाणे छहो यूनिट आहे ऐं लास्ट यूनिट आहे प्रीवियसली जेके पंहिंजा पंज यूनिट हुआ उहे पाण कंप्लीट करे छॾिया उन्हनि जी रीडिंग जेका टेक्स्ट हुई उन टेक्स्ट खे पढ़ी करे उन्हनि जूं जेके एक्सरसाइज़ हुयूं एक्सरसाइज़ खे सॉल्व करे हाणे यूनिट छहें जो वारो आयो यूनिट छहें जो नालो आहे उहो आहे लर्निंग थ्रू पर्सनल इंट्र्स्ट एबिलिटीज़ एंड हॉबीज़ माना जेके तव्हां जूं ज़ातियूं दिलचस्पियूं आहिनि सलाहियतुनि ऐं मशग़ुलाऊं आहिनि उन्हनि जे ज़रिए सिखणु ऐं हिन जो जेको टैक्स्ट टाइटल आहे उहो आहे यस यू कैन डू हा तव्हां करे सघो था त जीअं हर यूनिट में पहिरीं पाण जी वर्ड मीनिंग खे ॾिठो हिन में पीअं कंदासीं पहिरियों हुनमें पाण वटि वर्ड आहे लर्निंग ऐं लर्निंग जी माना आहे सिखणु पार्ट्स ऑफ स्पीच में अगरि पाण ॾिसूं त ही फैल आहे वर्ब आहे लर्न मां निकितलु आहे ऐं उनखां पोइ आहे जी माना थींदी किथे थ्रू आहे थ्रू माना ज़रिए या मां ॿई माना थी सघनि थियूं ऐं पोइ पाण वटि वर्ड आहे हाउ लांग हाउलांगु माना आहे केतिरो अरिसो कुझु वर्ड्स हिते मूं कंपाउंड करे मिलाए करे गॾे लिखिया आहिनि त जीअं जेका टेक्स थींदी थी उहा तव्हांखे बाद में सम्झण में आसानी थी वड मीनिंग अगरि तव्हांजी पहिरीं क्लियर आहे त पोइ टेक्स सम्झण में आसानी थींदी पर्सनल आहे पर्सनल माना ज़ाती सेंस आहे सेंस माना खां छो त इंट्र्स्ट आहे इंट्र्स्ट माना दिलचस्पियूं चूज़ चूज़ अगेन पाण वट फैल आहे मना चूंडणु ठीक है? Abilities, abilities मना, आहे एबिलिटीज़ एबिलिटीज़ माना सलाहिथूं अगर सिंगुलर आहे त एबिलिटी थींदो अगर एबिलिटीज़ पिल्युअरल थी जमे में थी पिक्ट मना खयो फैल आहे सैकेंड फॉर्म आहे पिक जो हॉबीज़ मना मश्कुला सिंगुलर हूंदो हॉबी हॉबीज़ मना मश्कुला पिलुअल थी बेटर बैटर वट एडजेक्टिव एबजेक्टिव आहे सिफ़त आहे गुड पोइ बैटर पोइ बैस्ट गुड जेको आहे पाण वटि पॉज़िटिव आहे बैटर कंपलेटिव आहे बैस्ट सुपरलेटिव डिग्री आहे सिफ़त जी जिमनास्ट पाण वटि नाउन आहे जिमनास्ट माना पहलवान कसरतबाज़ स्पोर्ट्समैन माना रांदीगर अगैन इहो पाण नाउन आहे जिमनास्टिक माना वर्ज़िश कसरत फिज़िकल माना जिस्मानी चैम्पियन माना फ़ातह माहिर बहादुरु ज़्यादातर जेको फ़ातह खटींदो रहंदो आहे गेम जो हुनजे लाइ पाण चैम्पियन यूस बेनिफिट्स मना फ़ायदा अगर एक वर्ड होेनफिट्स फायद ए एस को बेनिफिट्स एस लगल है मन फ़ाइ कॉम्पीटेड मन मुक़लो कर कॉम्पीट मना मुक़लो करें सैकेंड फॉर्म है स्ट्रॉगर मन मजबूत स्ट्रॉन्ग पान पार्ट्स ऑफ स्पीच में सिफत है एब्जेक्टिव है स्ट्रॉग स्ट्रॉगर स्ट्रॉगेस्ट ओके उनखां पोइ पाण वटि आहे गोल्ड गोल्ड पाण वटि नाउन आहे सोनु ऐं बैलेंस बैलेंस माना तवाज़ुन रक़म बैलेंस हिकिड़ो त तवाज़ुन क़ाइमु करणु माना ठीकु आहे ऐं ॿियो रकम अमाउंट जे लाइ बि यूस थींदो आहे बैलेंस सिल्वर चांदी अगेन पाण वटि नाउन आहे ठीकु आहे डेवलपड माना वधायो पैदा कयो ओके ब्रांस कंझो इहो पाण वटि दातु आहे गोल्ड ब्रांस सिल्वर टे धात नाउन सेल्फ कंट्रोल मींस पान्तो मोरओवर मना उन प्राउड मना फख्र टॉलरेंट मना बर्दाश्त कंडक्टेड मना कंडक्ट मना करजुर्बो का सरगर्मी कर सक्सेस्फुल का मना कामयाब ठीक है इंटरव्यू मना मुलाकात सवाल करमों सामू रूबरू ठीक है स्ट्रिक्ट मना सख्त वेन जड़ है ओके ऐं उनखां पोइ आहे पाण वटि रुटीन रुटीन माना मेमूल रोज़मरह जा कम जेके पाण डेली कमु कयूं था उहे पंहिंजी रुटीन जो उसो हूंदा आहिनि पंहिंजे मेमूल जो उसो हूंदा आहिनि प्रैक्टिस माना मश्क आहे फिज़िकल माना बदनी जिस्मानी ऐं फिट माना दुरुस्तु ठीकु ठाकु चङो भलो स्टेमिना माना कुवत सत बर्दाश्त स्टिक माना चंबड़णु लॻो रहणु हेल्दी माना सिहतमंदु ओके गोल आहे पाण वटि गोल माना मक़सदु स्पाइसी माना मसालेदार ज्यादा मसाले वारा खाधा हुजनि ओके बी फेयर माना ईमानदार रहो हार्मफुल माना नुक़सानकार मेंटल माना तव्हांजी ज़हनी ज़हनी हालत पंहिंजी इएं खणी पंहिंजो मेंटल कंडीशन ज़हनी हालत मेंटल माना ज़हनी दिमाग़ी कीप अवे माना परे रखणु लंग्स फिफड़ बॉडी पार्ट आहे पंहिंजो डेंजरस माना ख़तरनाक ओके टेलेंट माना क़ुदिरती सलाहियत जेका तव्हां में मौजूदु जेके कमु करण जी एबिलिटी हुजे एबिलिटी कोच्ट माना सेखारियो रिलेक्सेस माना आरामु पहुचाए थो स्ट्रेस माना दबाव परेशानी ऐं स्टफ माना सख़्तु काम्स माना आरामु पहुचाए थो घटाए थो सॉफ्ट माना नरम बॉन्ड्स माना हॾियूं ऐं फ्लेक्सीबल माना लचकदार सेल्फिश माना ख़ुदिगर्स ठीकु आहे पॉज़िटिव माना मसबत सुठो उनजो अपोज़िट छा थींदो नैगेटिव माना मनफ़ी ख़राबु पाथ माना रस्तो ठीकु आहे फुटपाथ पंधलण जो रस्तो ओके okay, हीअ पंहिंजी वर्ड मीनिंग हुई यूनिट सिक्स जी हिनखे तव्हां ॾिसी करे चङे नमूने यादि करे छॾिजो उन जी प्रिनंसिएशन्स बि ऐं स्पैलिंग बि ऐं नेक्स्ट वीडियो में पाण जेका जी टैक्स्ट थींदी उहा रीड कंदासीं पोइ वन बाए वन एक्सरसाइज़ सोल्व करणु करना शुरू कंदासीं